ए पुष्पराज, रुक तो जी, रुक तो जी। हाय। अरे, कहाँ आथस जाथस जी? तोरे इंतजार करत रहे। मामा, आजकल तो दिखत नहीं जी, भारी दशहरा के टेहर्रा हो गए हे। कतका तोर इंतजार करत ले, आज लटपट भेंटे हँव। भारी पुष्पराज हो गए हस ते। क्या बताऊं यार, मैं एती तेती बहुत रहता हूँ। हाँ, ओकरे सेती तो नहीं दिखत जी। मामा जी, तोर से ना इमरजेंसी 4 दिन के मोर काम रहिस हे भाई, थोड़ा कर दे रहते। भाई जल्दी बता, मोर में 2 दिन के टाइम हे। सीटी स्कैन कराए हस जी? नहीं। तो एमआरआई कराए हस? नहीं। तो एक्सरे खिंचवाए हस? नहीं। सोनोग्राफी करवाए हस का जी? नहीं। तो कोनो डॉक्टर से चेक करवाए हस? नहीं। तो कोन डॉक्टर तोला बोल दिस जी कि तोर से 2 दिन के टाइम हे कहिके? वो डॉक्टर ह नहीं कहे जी। हाँ, तो 2 दिन के बाद, 2 दिन में मैं गाँव जाहूँ कहिके कहे हैं, 2 दिन के मतलब। अइसने नहीं बताते जी। नहीं गा। 2 दिन बस गाँव में रुकिहाँ, तहाँ मैं गाँव जाहूँ जी। अइसने नहीं बताए रहते। बात के भी घबरा गे रहे, पुष्पराज 2 दिन म नहाक गे कहिके। हाँ जी, चल तो, चल तो, सुरता आगे। थोड़ा इमरजेंसी काम हे, वो काम ला ना तैं 2 दिन बादे कर देबे। चल, चल, चालू कर, चल। चल, चल, स्टार्ट कर, चल। हाँ। रोक जी, पुष्पराज, उतर, उतर। अबे ते गांव के मेड़ो में पहुंच गेन। बढ़िया सज संवार ले भाई, बढ़िया फिटिंग कर। हाँ, तब फोन करे जाए, है ना, तब तो वही। हेलो। हाँ, हेलो। कौन? हाँ जी, नहीं पहचानत हस आवाज में जी? हाँ, मैं हेतु राजा। ए, मोर साथ में हे ना जी, पुष्पा प्रजा। प्रजा? ए जी, पुष्पा राजा। राजा अस, त मोर राज म का अपन गोबर सइते बर आवत हस का? हाँ जी। राजा तो तैं अपन गांव के हस ना जी। हाँ जी, ये तो तुंहर गांव के मेड़ो में पहुंच गए हन जी। हाँ, तब कैसे करंव? हाँ जी, तुंहर गांव के मुखिया कोन हे जी? वही तो आंव जी, गांव के मुखिया जी। अउ कहाँ के मुखिया खोजत हस? हाँ, ओला बोल जी। हाँ, वही हरंव गांव के मुखिया। परघाय बर अब आवा। हाँ। बाजा गाजा बढ़िया सा लेके फौज पटाखा के साथ आरती वारती सजा के आहा भाई। अच्छा। ठीक। मतलब परघाय बर हमन तोर बाजा गाजा लेके तोर गांव में आई, तोर घर मेर, जे मेर खड़े हस तेन जगह, तब तैं हमर गांव में आबे। फिर मिलके पूरा सब झन आवा जी, परघा वरघा के लेगिहा हमला। जल्दी आवा। त तोर सेवा हमला तरीके से ही करे पड़ही। हाँ जी, अरे कैसे बात करथस जी? सुन ना, तो ए नौटंकी तो रहे दे, ये नया नौटंकी पुराना जमाना में होत रहिस जी, अब नहीं होवय। हमर उहाँ भाई कोई भी आदमी आथे, ओला फौज फटाका के साथ बढ़िया सब परघा के लेगथन जी, बाजा रुंजी के साथ आरती सजावत। अच्छा। है, तुंहर इहाँ अतको भी नहीं हे का? अतका कन तो मैं मुख्यमंत्री के सेवा सत्कार में नहीं करंव जी। मुख्यमंत्री तक ह आथे, तेकर मैं परगहनी नहीं करंव। हैं, जेन भाई आजकल के नियम में पुरातन ले आवत हे कि जेन आथे गांव म ओला परघाय लाथे जी। हैं, हमन तोला नानमुन आदमी लगत हन का जी? भेजत हंव तोर परगहनी बर डंडा फटकार लइका चार झन, तो मन तोला ना परघा के अच्छा से लाही। जय झन हवा तय झन रहा, चिंता मत कर, तोहर बर तो जबरदस्त भेजत हंव डंडा फटकार लइकन। आवत हे बने तुहर सेवा सत्कार ल करही। रुक जा, बलावत हंव। ए लइका होवा रे, आवा तो रे। हाँ, वो दे जात हे लइका मन डंडा फटकार म तुहर सेवा सत्कार ल करही। अउ एक जगह रहिहा, कहीं जहा मत। हैं? मामा जी। हाँ। अरे उन तो उल्टा सीधा परघाय बर आवत हे। कैसे जी? अरे डंडा लौठी धर के आवत हे भाई, हमर इहाँ डंडा फटकार म परघाबो तुहला कहिके। हाँ, चल, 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 भागी, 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 चल, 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 चल। चल जी, चल जी, चल जी, चल।